चाहिए। जहिया से सुनलिए कि तोर शादी के बात लग गलो है वहिया से हमरा दिमाग एकदम खराब हो चुका। रे भगना ककरो मालूम पड़ते तो केकरो केना मालूम पड़ते। भोज भात बनावे वाला में रहियो लेबर में तोरा से मिले खातिर ई हुलिया बना के तू लेबर बन के लिए। हां हे भगवान ये न मन नसीब की जकरा से हम प्रेम करे छी वो हमरा बियाह के सगुन के भोज में बुला दिए खीर पूरी बना। की कहे छे खाली तोरा से मिले खातिर हम ना करियो। तू तो हमर दुख दर्द तो बुझे नहीं छे। धीरे धीरे बोल। उ तो बुझे लेकिन कह जो चिनिया बादाम शायद हमरा दोनों के संगे जिए मर के नहीं लिखल चले। अब तू भूल जो हमरा। हम तो नहीं भुला सकले लेकिन तू भुला जेगी लेकिन हम नहीं भुला सकलियो। सुनना मजबूर छी। तू कानबे तो हमरो कना जे तू भूल किया नहीं जाए छे जन जाने छे कि हमर बियाह दल लाइक गेली हमरा घर से निकलना दुर्लभ कर देने छे मुश्किल छी कर। कैला ले हम इतना टेंशन लेके बताता तोरे से मिले ना लियो। अखन जाए तो कोनो हमरा घर में थोड़ा सा किच्छो भ सकै छ किछ भी भ सकै किच्छो होते तो हम निपट लेबे लेकिन तोरा बिना हमरा मन नहीं लगे छले ताहि दुआरे हम मिले लागली। एको दिन कभी फोनो कैली है फोन केना करियो फोन हमर भाई हमरा से छीन लेने छ। आ उ जे छोटका वाला देले छलियो से तोरा से हमर में सिलोटी पर द के चूर देने। सुन तो हम बियाह दान कर ले जहाँ तोर माँ बाप कोई जुता। तू केहन बात कर छी गे तोरा हम छोड़ के कहाँ जेबे बता ना केकरा से बियाह करबे हां जत तोर माँ बाप कहते तू तो कर लिए तू जेना हमरा कर रहल छी। दूर तो गेली कहीं के ए ना तू तोरा बिना हम नहीं जी सकलियो समझली। हम माने छी कि नहीं जी सकले ये लेकिन हम मजबूर छी तू नहीं बुझे छे हमर परेशानी कम से कम बुझ हमरा जगह तू हमर परेशानी नहीं बुझ रहल छी। तू हमरो तो परेशानी बुझ नेट रह के देख। तू हमरा जगह पर रह के देखी ना कि तोरा पर की बीत तोर जेना हमरा पर भी बीत रहल। हम तो साथ जिए मरे के कसम। तू कानबे तो फिर कानबे तो हमरो कना जात कान ने कान के ते जीवन बच्ची तोरा रची दिया बता। तू मर्द छे अपना सीना पर पत्थर रख ले लेकिन एक और छी पत्थर रख के की करबे जब तू मिलबे नहीं करबे तो पत्थर रख के की करबे। जिंदगी भर मोम के जैसे हमर दिल तोरा लेल रोइत रहतो। साथ मरे के साथ जिए के कसम खैले तब तू हमरा सुन चिने तो जेना हमर माय बाप हम बियाह दान करल छी ना तेना तो कर तोरो घर बैठ जा। हम नहीं ना कर सकले हम नहीं कर सकलियो तोरा अलावा हम केकरो से बियाह नहीं करबो या सार के जिंदगी भर कुमार केला नहीं रह लेकिन हम बियाह नहीं करबो। एना नहीं बाज कहिया तो कुमार रहबे ना हम तोरा नसीब में नहीं छी। एके मतलब कि तोरा दिल में हम नहीं छियो एके मतलब ये नहीं बात सेहे बात छो ना झूठ फूस के सपना देखैले कि तोरा से प्यार कर छो ई कर छो ऊ कर छो तू सब बेकार हो। बेकार में सब सच्चे रहे लेकिन समय के ना करवट लेके हमरा नहीं समय के छोड़ना अब यो समय कथी बीतले चिड़िया बताओ हम कहीं सोचने नहीं रही कि तोरे से दूर रह एकेटा हमके झोंका ले दोनों के अलग कर देला। की कहना चाहे छी तू हमरा हमार जान छी तो हमरा से मिले के कोशिश नहीं करिए नहीं तना हमरा सासुर में 4 दिन बचल छी हमरा बियाह में। अभी 4 दिन बचल है ना शादी त ना भेलो बा शादी नहीं के लिए थी। शादी भे गेलो तो बता बोल तो हम तोरा जिंदगी से चल जाए छी। जिंदगी से तो कहियो नहीं चले हमरा हमर बियाह हो जते बियाह भेला के बाद दिल के 4 गो कोना होय छी जे में एकटा कोना में तू जिंदगी भर बैसल रह। की एगो कोना में हमरा बसैबे की बसैबी वादा करके तो वादा तोड़ रहल छी खुशी खुशी शादी कर रहल छी दूसरा के हाथ के नाम में मेहंदी रचा रहल छी और हमरा भुला गेले। तोर शपथ कर छी खुशी खुशी नहीं खरल छी हम मजबूर छी हमर मां कहे छै कि हम जहर मौत खा लेबो तो बियाह नहीं करबै। तू जहर खा के मर जेबी तो की हो जेते हम जिंदा रहबै हमहू मर जेबो तोरा साथे साथे मरी जब तो फिर एक दूसरे से मिलबे केना जिंदगी है जिंदगी काटबो तो हम सिर्फ तोरा साथ काटबो रहबो तो सिर्फ तोरा साथ रहबो बात बाकी दुनिया के हम नहीं जाने छो कुछ सुन चिने बता की कह रहल छै सुन
तो अखन चल जाओ, ठीक है? कोई देख ले तो जुलूम बढ़ जाते। तू अपना लग बोलैले है कि तू हमरा भगा रहल छे। हम तो तोरा कह। अच्छा हम एक बात बता कि तोरा दिल में हमरा लेल कुछ हो कि नहीं हो? चुप ना, धीरे धीरे बाज ना। तो हमरा दिल में तो तोरे लेल घर छी। ऐसा ड्रेस पहन के लियो है, हैं? बबूची बन के लियो है तोरा से मिलेला। हमरा ताजुब लागल है कि ऊ चिड़िया मतलब हीरो जका रही चलिए कि ट्रैक्टर के ड्राइवर जका लागे छे अकल तो। हम कुछ नहीं जाने छियो। हां तोरा हमरा साथ अभी भागे के ई की कह रहल छे? काहे तोरा बिगर हम नहीं रह सकलियो, नहीं जी सकलियो ना किछ से किछ बदले जाय छे। तू बात सुन, देख तोरा बगैर हम नहीं रह सकलियो तो नहीं रह सकलियो, बस हमरा सिर्फ तू चाहिए और कोई नहीं। देख हम तोरा संग भाग नहीं सके छियो, क्या के हमरा घर परिवार के इज्जत हमरा बाप भाई के पगड़ी खस पड़ते। हमरा बाप भाई नहीं है, हमरा माय बाप नहीं है। हम माने छिए तो दोनों आदमी के मिला के जिंदगी जिए में की जाय छे। दुनू कोई भाग चलना, अभी शादी थोड़ी भेलो, भाग चल। दुनू कोई शादी ब्याह कर ले, 1 साल के बाद बाल बच्चा हो जाता था, माय बाप तो अपना ये लेते ना, थोड़ी है कि भगा देता। किस बात नहीं बिगड़ते ना, कुछ नहीं बिगड़ता, तू खाली साथ देना। बात तब फंसे छे ना कि तू दोसर जाति के छे, हम दोसर जाति। हम तोरा से प्यार कर लिए, जाति पूछे करियो? हमहू नहीं पूछलियो हां तो फिर प्यार मोहब्बत में जाति देखल जाए? हम तो नहीं बुझे छे। इहे बात छल तो पहले कला नहीं कहले हमरा कि तू कौन जात छे, पहले कला नहीं पूछ ले, दिल में बसा ले ओकर बाद कहे छे जाति। ई चीज हम बुझे छी, चीज तो बुझे छे। बूढ़ पुरान आ पुरान खालात के लोग। बूढ़ पुरान से छोड़ ना, बूढ़ पुरान के समय में प्यार नहीं होय छले। प्यार तो सब दिन भेले, सब दिन होय छले, लेकिन उ तरीका से प्यार होय छले, ई बेतरीका से हो रहले प्यार। दिल में बसा के अपना बना के तब तू हमरा ठुकरा रहल छे। ए के मतलब तू खुशी खुशी शादी कर रहल छे? नहीं खुशी खुशी नहीं कर रहल छी, चिनिया बहुत मजबूर छी। तो की चाहे छी कि हम तोरा जिंदगी से चल जाइयो? नहीं तो फिर जेबे कर तो बियाह दान कर लेना। तू हमर छोड़, हम करब नहीं करब, जब तोरा तोरा दिल में हम छेबे नहीं छियो तो फिर हम की करब नहीं करब, वैसे तोरा की लेना देना? हमरा से कोई मतलब हो है ना? मतलब है ना क्या बोले छे तो मतलब तो है ना बुझबे करब। तू तोर बातें विचार से लग रहल हमरा कि तू हमरा नहीं चाहे छे। से जिंदगी भर रहते प्रेम करे छियो तोरा से, जिंदगी भर रहते झूठ फूस के मगरमच्छ के आंसू मुने मत बहा। खुशी खुशी शादी कर रहल छ ताले तू हमरा एहन नहीं छे। तू हमरा पर इल्जाम किया लगबी छे से न कर। नहीं तोरा चलते हमरा बुझाई छो कि हम पागल बन के दर दर भटकबो तो तोरा दिल के करेजा में ठंडक लगतो। एहन नहीं बात ना लास्ट बार पूछे छियो, चलबी कि नहीं? भागला कहे छे। हां काहे कि हम तोरा बगैर नहीं जी सकलियो। चिनिया बता बहुत बड़ फैसला ला। कुछो नहीं होते, चल ना तू, जे होते देखल जेते बात के बात। अगर दोनों आदमी धरा जाए मैंने तो जुलूम नहीं धरे ना, हम आगे से निकले से तू पीछे से आ। नहीं निकलबो तो संगे संग निकल भी तो देख न लेतो। हम वो बाबूजी वाला सब लंग जाए छिए, उधर से साइड में निकल। जिंदगी भर ठीक है कर ले, कम से कम जिंदगी भर हम दोनों एक दूसरे के चाह के प्रेम क के ओकरा बाद जिंदा नहीं रह सके छी तो दोनों आदमी संगे निकल, कहीं मर के संगे निकल होते तो संगे चल जाबे दुनिया से। जीवे मरबे संग में, दुनिया में क्रिया खेले छलिए। क्योंकि माँ बाप जब ब्याह कर दे छी, ब्याह दान अपना मर्जी से अपना दिल के आत्मा के शांति लेल माँ बाप शादी करे छी बाल बच्चा के, लेकिन का लोग ओकरा पर दुख पहुंचे छी तो कोई नहीं जाके अबे छी, सीधा कहे छी तोरा नसीब में यह लिखल रहो। इतने दिन से तोरा से प्यार कलियो, कभी तोरा शरीर या देह से कभी तोरा सटलियो, काहे कि तोरा अपन माने छियो, तोरा से प्यार करे छियो तब ना। नहीं तो लोग प्यार में तो की नहीं खुल्लो करे। ठीक है कर ले, जिंदगी हमरा तोरा जिए के है ना, आगे तो और डिसाइड करे के तोरा। हमरा बाप में तेरे ब्याह करे छी त अफसोस नहीं करे छी, कहे छी नसीब में जे रहो से तोरा भेलो, लिखल जे रहो से तोरा भेटलो। हम दुनिया के डिसाइड छोड़, तोहर डिसाइड सुने ला जाय छ, तू की कहला चाहे छी? वह चीज अपने चलबी से कि करे नहीं? छी आदमी चले छी। चल चल जे होते आगे पीछे देखल जेते, चल। डर होइए हमरा चिनिया। हम छी ना, हम छी कि नहीं?
चल लेकिन साथ नहीं छोड़िए। साथ अगर छोड़े करो तो हम इहे जीवे मरबे साथ गे कला तोरा टेंशन होइ छौ। हायो वीडियो देखिए कता चलल जाई छी आ वो हर चैनल के बिना सब्सक्राइब करने। ठीके कहे छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तो अखने झट सन मैथिली नाटक यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। और हाँ, कमेंट करना नहीं भूलबा और बेल आइकन की दबा देबा ताकि कोई भी वीडियो हमार सबके सबसे पहले अहाँ तक पहुंच सके। नमस्कार।